बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जैसा कि आप लोगों को पता है कि हम लोग उर्दू के लेक्चर्स जो हैं वो आपको घरों पर भेज रहे हैं ताकि आप लोग अच्छी तरीके से तैयारी कर सकें। तो आज हम अपना जो क्लास 10 है यानी कि 10 क्लास जो है उसके बारे में हम आज सबसे पहले जो मॉडल पेपर है उसको डिस्कस करेंगे, उसके बारे में गुफ्तगू करेंगे। क्योंकि आपको पता है कि अगर जो नमूना होता है किसी भी पेपर का, अगर आपको पता हो उसका कि वो किस तरह आता है तो आपको ज़्यादा अच्छे तरीके से ये समझ आ सकती है कि हमने जो पेपर तैयार करना है, जो हमने तैयारी करनी है वो हमने कैसे करनी है और हमने कैसे उसको उसमें कौन कौन से सवाल आएंगे और उसका तरीकाकार क्या होगा। ये आपको पहले से ही आज मैं इब्तिदा में ही क्लास 10 जो है, हमारी जमात 10 जो है, क्लास 10 जो है उसको उसका जो सिलेबस है शुरू करने से पहले सबसे पहले मैं आपको उसका जो मॉडल होता है पेपर का वो बताऊंगा। उसकी वजह यह है कि अगर आपको पेपर जो नमूना उस सामने आ जाए आपके कि ये कैसे होता है तो कम से कम इससे ये होता है कि आपको एक जहन में एक ये चीज़ नहीं रहती कि पता नहीं पेपर किस तरह आएगा। तो आप जैसे देख सकते हैं कि जैसे ही पेपर की इब्तिदा होती है तो शुरू में पहला सवाल जो मारूजी सवाल होगा आपका, वो मारूजी आपकी 15 नंबर की होगी और टोटल जो आपके उर्दू के पेपर के नंबर हैं वो 75 है। ठीक है, टोटल नंबर कुल नंबर 75 हैं और 15 नंबर आपकी मारूजी के हैं। तो जो मारूजी है उसमें किस किस्म के सवालात आएंगे? जाहिर है उसमें जो सवालात आएंगे वो ये होंगे कि आपको आपकी किताब में से मारूजी सवालात जैसे कि आपको पता है जिसको इंग्लिश में MCQs कहते हैं, आपकी जैसे भी कोई भी सबक जैसे मुकम्मल होता है तो उसके आखिर पर कुछ सवालात दिए गए होते हैं जो आपने हल करने होते हैं। आपको छोटे छोटे MCQs की शक्ल में वहाँ पर कसीर इंतखाबी सवालात मिलते हैं। तो आपने उसमें से ये देखना होता है कि कौन सा जवाब दुरुस्त है, इसलिए उसने कहा दुरुस्त जवाब पर निशान लगाएं। सिर्फ आपको मरूजी सवालात ही नहीं आएंगे बल्कि आपको उसमें क़वायद इंशा यानी कि ग्रामर के लिहाज से भी सवालात आएंगे। मिसाल के तौर पर वो आपसे पूछेंगे कि इसम मारफा कहते हैं, नीचे ऑप्शन में से आपको देखेंगे ख़ास आम चीज़ों को, ख़ास चीज़ों को, इस तरह 2 ऑप्शन और हो सकती हैं। फिर वो आपसे पूछ सकते हैं इसम की तारीफ़ जो है, इसम किसी जैसे इसम के बारे में पूछ सकते हैं, फ़ेल के बारे में पूछ सकते हैं, इसके अलावा आपसे वो फ़ाइल के बारे में पूछ सकते हैं, मफ़ूल के बारे में पूछ सकते हैं कि वो क्या होते हैं। ख़ास तौर पर आपके हर सबक के आखिर पर जो ग्रामर आती है क़वायद इंशा के लिहाज से, उसमें से आपको बहुत सारे सवालात जो हैं वो आएंगे। तो पहला सवाल होगा मरूजी का, उसमें आपके 15 नंबर होंगे। दूसरा सवाल जो आपका होगा आपके बोर्ड पेपर, जो बोर्ड का पेपर का जो पैटर्न है उसके मुताबिक जो आपको सवाल आना है, जो पेपर आपको आना है, उसका पहला सवाल होगा मरूजी सवालात और उसमें ग्रामर भी शामिल होगी, 15 नंबर उसके होंगे। दूसरा सवाल आपका होगा नज़म और गज़ल के अशार की तशरीह कीजिए। 3 शेर हिस्सा नज़म से आएंगे और 2 शेर जो हैं वो हिस्सा गज़ल से आएंगे। तो आगे देखें कि आगे जो हिस्सा गज़ल है उसमें से आपने 3 शेर करने होंगे, 3 शेर आएंगे, उसमें से उसने बताया है कि आपने 2 करने हैं। और हिस्सा नज़म में से आपको 4 शेर आएंगे, 4 में से आपने 3 शेर करने हैं, यानी कि 1 शेर यहाँ से कम होगा और 1 शेर यहाँ से आपको कम होगा। मतलब ये कहने का ये है कि आप 3 में से 2 करेंगे, 1 आप जो है वो छोड़ सकते हैं और यहाँ पर 4 शेरों में से आप 3 करेंगे, 1 आप छोड़ सकते हैं। जो हिस्सा 2 में है आपका, उसमें आपने देखना है कि सवाल नंबर 3 जो आपका सवाल होगा उसमें सवाल क्या आएगा। सवाल नंबर 3 जो आपका उर्दू का पेपर होगा क्लास 10 यानी कि जमात 10 का उर्दू का 75 नंबर 75 मार्क्स का जो पेपर होगा वो किस तरह आएगा। उसमें से 15 नंबर होंगे MCQs के और जो 10 नंबर होंगे सवाल नंबर 2 के होंगे जिसमें नज़म और गज़ल की तशरीह की जाएगी और उसमें आपको 4 शेर हिस्सा नज़म में आएंगे, उसमें से आपने सिर्फ 3 करने हैं
اور 3 شعر آپ کو حصہ غزل میں سے آئیں گے، اس میں سے صرف آپ نے 2 کرنے ہیں، تو 10 نمبر ہو گیا آپ کے۔ حصہ 2 اس میں آپ دیکھیے کہ اس کے علاوہ اس میں دوسرا سوال جو ہے آپ کو وہ یہ بھی پوچھ سکتا ہے کہ شاعر کا نام اور نظم کا عنوان لکھیں۔ شاعر کا نام، نظم کا عنوان، ٹھیک ہے، یہ بھی آپ سے پوچھا جا سکتا ہے۔ تو آپ نے یہ بھی یاد کرنا ہے کہ ہر جو نظم ہے اس کا جو شاعر ہے اس کا نام کیا ہے اور نظم کا عنوان کیا ہے۔ غزل میں کیونکہ عنوان نہیں ہوتا، اس میں صرف آپ نے لکھنا ہوتا ہے صنف ادب، ادب کی کون سی قسم استعمال ہوئی ہے، غزل، اور یہاں پر اس کے شاعر کا نام، غزل لکھنے والے شاعر کا نام لکھ دینا ہے۔ کچھ بچے جو ہوتے ہیں وہ یہاں پر بھی لکھ رہے ہوتے ہیں غزل کا نام، غزل کا عنوان۔ غزل کا عنوان کوئی نہیں ہوتا، وہ ایک اردو شاعری کی ایک قسم ہوتی ہے، ٹھیک ہے۔ اگر شاعری اللہ کی تعریف میں لکھی گئی تو حمد ہوگی، اگر شاعری جو ہے حضور کی تعریف میں لکھی گئی تو وہ نعت ہوگی، اور اگر محبوب کے لیے لکھی گئی تو غزل ہوگی۔ تو اس میں آپ دیکھیں کہ یہ آپ نے کرنا ہے۔ اس کے بعد حصہ 2 آپ کا آتا ہے، اس میں آپ نے بتایا یہ آپ کا حصہ اول ہے اور یہ غیر معروضی ہے، یہ معروضی حصہ ہے اور یہ غیر معروضی حصہ ہے۔ اس میں آپ یہ 15 نمبر معروضی میں آنے ہیں، یہ الگ سے پیپر ہے، اور یہ آپ کا یہاں سے غیر معروضی پیپر شروع ہو جاتا ہے۔ حصہ اول انشائی درج، یہ دیکھیں سوال نمبر 2، اس میں پھر آپ نے ڈیٹیل بیان کرنی ہے۔ یہ سوال نمبر 2 میں آپ نے غزل اور نظم کے بارے میں لکھ دینا ہے، اور اس کے بعد سوال نمبر 3 ہوگا آپ کا سوال، یہ حصہ 2 میں شروع ہو گیا۔ اب یہاں تک حصہ اول ختم ہو گیا، آگے حصہ 2 میں شروع ہو گیا۔ حصہ 2 جو ہے اس میں آپ نے اقتباسات کی تشریح کریں، تشریح سے پہلے حوالہ متن، خط کشیدہ الفاظ کے معنی اور سبق کا سیاق و سباق بھی درج کریں۔ اب اس کا مطلب کیا؟ اس کا مطلب اب یہ ہے کہ 10 نمبر ملیں گے آپ کو۔ پیراگراف کی آپ نے تشریح کرنی ہے، اس پیرے میں جن لفظوں کے ارد گرد لائن لگی ہوگی اس کے خط کشیدہ لفظ جو ہوں گے ان کے معنی بتانے ہیں، اور حوالہ متن دینا ہے، مطلب آپ نے یہ بتانا ہے کہ سبق کا عنوان کیا ہے اور مصنف کا نام کیا ہے۔ تو جیسے آپ دیکھ سکتے ہیں ابھی تک ہم نے 3 سوال آپ کے بورڈ کے پیپر کے ڈسکس کیے ہیں، ان کے بارے میں گفتگو کی ہے، آپ کو بتایا ہے، سمجھایا ہے کہ آنے والے جو پیپر اردو میں ہوتے ہیں، بورڈ میں اردو کا جو پیپر آتا ہے وہ کس طرح آتا ہے۔ اب جب ہم سبق شروع کریں گے، کلاس دہم کے جماعت دہم کا جو سبق ہے وہ شروع کریں گے، تو ساتھ ساتھ میں آپ کو بتاتا چلا جاؤں گا کہ سبق کو سمجھیں گے بھی، اور ساتھ ساتھ ہم اس کی تشریح بھی، پیراگراف کے بارے میں بھی میں آپ کو بتاؤں گا، اور آنے والے سوالات کے بارے میں بتاؤں گا۔ ابھی ہم اس کے بارے میں آج ہم نے 3 سوالات کے بارے میں پڑھ لیا ہے جو آپ کو پیپر میں بورڈ پیٹرن کے مطابق کلاس 10 کے آئیں گے۔ تو امید ہے کہ آپ لوگ تمام لیکچر جو ہیں ان کو یاد کریں گے اور ان سے فائدہ حاصل کریں گے۔ جہاں رہیں اللہ تعالیٰ آپ کو اپنے حفظ و امان میں رکھے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔